नेपाल भाषा साहित्य संस्कृति लगायत थिथि जायाना वैचुंगु लन्डनिया मतिना फाउन्डेसन सोकगु इ मुगेगु च्या यागुदु मतिना फाउन्डेसन इ मुगेगु च्या अगस्त 6 तारिक साउन 21 गते यागु ख लन्डनिया जुगु च्याचोले पेब मिसाम बस्तेगु इ यागु ख गुर्जु योगेन्द्र बज्राचार्य पाखि जुगु इ यागु च्याचोले थाबु नकेगु माकेलेगु कुमका दागु थज्यागु इ याबले यामागु थिथि च्या नेवा परम्परा कथा यागु ख कोरोनाई कारण दिनाचोगु इ ज्याजो मतिना फाउन्डेसन हाकन ढाकुगु खासा इ ज्याजोले बुतिकागु लागि नेपालन अजिपी लन्डन थंका वगु मतिना फाउन्डेसन महासचिव शशि महाजु थैदिल नेपाल भाषा व नेवा तजिलजी मका तेगुलिछे थपु यागु आजु जना पतिना फाउन्डेसन लन्डन इ यागु केता पूजा यागु थज्यागु नेवा संस्कार्य ज्ञान यानवे छुगु दु